पिता क्षमा घिन मरा भक्ति भरा भूमिष्ठ प्रणाम भगवान तोर मंगल करुतुल मा उठ मा उठ आज मो बाहर आसबारे एते विलंब कहीं गेला पिता हाँ मा मो सांग साथी मान सहित से उद्यान टिके भ्रमण करी करू टिके विलंब हो गला अरे बा तू मोर एकमात्र अलिअल कन्या तू मोर नयनर पितुल मा तू जेबे एका एका चली जाऊ मो हृदय एमिति विस्मित होई उठे जे मु तते केमिति कहिबी मा पिता हाँ तुम्हें छोटे कुत पाई एति चिंता रे अच्छा मु कण छोट छुआ के अच्छी मु पर केते बड़ ही गलिनी तो ठीक कहଛୁ मा किंतु मोह पाई आज भी तू से छोट छुआ गोटाए पितार मन कथा जानी पारिबुनि लो मा पिता आज मु किंतु तुम मन कथा जानिबा को चाहूची हो मन कथा जानिबा पई चाहछु मा हाँ पिता ताले ठीक अछि मा तेबे सुन गोटाए पितार मन कथा सत्य वचन सुना ना कि मोर सुन सत्य वचन पिता मन नुहई सामान्य सत्य वचन कन्या पिता मन सबुठारु भिन्न कन्या पिता मन सबुठारु भिन्न कन्या दान करी पाए पुण्य अच्छी प्रमाण सुना ना कि मोर सुन सत्य वचन मोर जीवन होइछि धन्य सत्य वचन सुना ना कि मोर सुन सत्य वचन गोटाए पितार चिंता सेते बेल जाए जेते बेले निज कन्या को सुसम्मान सह टेकी दिए निज जईर हस्ततुल ना पिता ना मु तुमको जानी कि कुआड़े भी जीवनी
ঠিক আছে ଏ ମା ତୁ ବୁଲି ବୁଲି ବହୁତ ଥକି ଯାଇଥିବୁ ହଁ ତୋତେ ଜୋରରେ ଭୋକ ମଧ୍ୟ ହେଉଥିବ କିଛି ଖାଇଦେ ମା ଖାଇବି ଯେ ହଁ କିନ୍ତୁ ଖାଇବା ପୂର୍ବରୁ ନା ମୁଁ ତୁମକୁ କିଛି ମାଗିବାକୁ ଚାହୁଁଛି। ପୁଣି କିଛି ମାଗୁଣି ଅଛି ମା ହଁ ତାହେଲେ ମୋ ସୁନା ଝିଅର କଣ ମାଗୁଣି ଅଛି କହିବି ଯେ ହଁ ପରେ କିନ୍ତୁ ମନା କରିବନି। ଆଲୋ ମା ତୋ ଛଡ଼ା ଏ ଦୁନିଆରେ ମୋର କିଏ ଅଛି ଲୋ ମା ତୁ ଯାହା କହିବୁ ମୁଁ ନିଶ୍ଚୟ ରଖିବି ମା କହିବି ଆରେ ମା କହ ସତରେ କହିଦେବି। କହ ମା ପିତା ହଁ ମୁଁ ନା ତୁ ନା ଅନେକ ଦିନ ହେଇଗଲାଣି ହଁ ମୋ ସାଙ୍ଗସାଥି ମାନଙ୍କ ସହିତ କୁଆଡେ ଭ୍ରମଣ କରିବାକୁ ଯାଇନି। ଏହା ମଧ୍ୟ ସତ ତେଣୁ ମୁଁ ଭାବିଛି କି ଆଲୋ ମା କଣ ଭାବିଛୁ ମୋ ସାଙ୍ଗସାଥି ମାନଙ୍କ ସହିତ ହଁ ସେ ଆମ ନନ୍ଦନକାନନକୁ ବୁଲିଯିବା ପାଇଁ। ଏହି କଥା ମା ହଁ ତୁ ଜମାରୁ ଚିନ୍ତା କରନି ମା ଏଇ ଅଳ୍ପ ବାଟ ହବ ଆମ ରାଜ ଉଦ୍ୟାନ ନନ୍ଦନକାନନ ସହଚରୀ ଘିନି ନିଶ୍ଚିନ୍ତରେ ଭ୍ରମଣ କରି ଚଞ୍ଚଳରେ ଫେରି ଆସିବୁ ମା ହଁ ପିତା ମୁଁ ଶୀଘ୍ର ଯିବି ଆଉ ଶୀଘ୍ର ହିଁ ଫେରି ଆସିବି। ଏଥର ମତେ ଅନୁମତି ଦିଆ। ତାହେଲେ ଠିକ ଅଛି ମା